सजेआ। अज्ज ते जी समां सज्जन गै लग्गा दा, की के कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट ते जम्मू कश्मीर जेके डोगरा सभा दी तरफा थुआढ़े आस्तै कला दे बक्खरे-बक्खरे रंग अस इक माला च परोइयै अज्ज थुआढ़े आस्तै लेई आए दे न। कल्चरल कॉकटेल दा नांऽ इसी दित्ता असें, यूथ फॉर आर्ट। एंड स्हेई बी ऐ कि अगर अज्ज दा यूथ साढ़ी भाशा गी अग्गें नेईं लेइयै जाग ते कौन लेइयै जाग? अच्छा, पैह्ला सवाल में पुच्छी लैन्नी सारें गी, इत्थै डोगरी कुसी कुसी समझ आंदी? सारें गी आंदी। ते पंजाबी बी सारें गी आंदी? ठीक ऐ, की के मेरी अद्धी डोगरी ते अद्धी पंजाबी बड़ी मिक्स होंदी ऐ। 12वीं धोड़ी में जम्मू ही ते ओह्दे बाद अग्गें दी पढ़ाई करने आस्तै में पंजाब आई। ते पंजाबी सुनियै मिगी लगदा हा कि पंजाबी मतलब almost similar similar to Dogri. पर बापस जिसलै में जम्मू बापस गेई, ओह्दे बाद ते मेरा डोगरी दा ते पंजाबी दा जेह्ड़ा मिश्रण होंदा हा, ते घर आह्ले बी आखदे, "बोला दी केह् ऐ कुड़ी?" कोई गल्ल निं, अज्ज दा समां बन्नने आस्तै साढ़े बिच बहुत बड्डियां बड्डियां शख्सियतां न। देश दी राजधानी दिल्ली कशा शुरू करियै कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट इस भाशा बचाओ, सेव the language campaign गी उत्तर भारत दे पंज अलग-अलग शैह्रां च लेके जाना चांह्दा ऐ। ते अज्ज इस कताब दा दूआ वरका अस चंडीगढ़ च फरोलन लगे आं। कला ते साहित्य गी बक्ख-बक्ख रूपां च सजाइयै, गीत, कविता, प्ले और फोटोग्राफी दे माध्यम च जोड़ने दा प्रयास असें कीता ऐ। ते एह्दे आस्तै अस धन्नवादी आं साहित्य अकादमी पुरस्कृत प्रोफेसर ललित मंगोत्रा जी दा, थिएटर डायरेक्टर आरुषि ठाकुर राणा जी, मन्ने दे गज़ल गायक जतिंदर सिंह जी, साढ़े नौजवान उभरते कवि आयुष्मान जम्वाल ते फोटोग्राफी जिन्हां दी एग्जीबिशन सीगी, पृथ्वी सिंह पवार ते अजय सैनी जी। इक बार जोरदार तालियां इन्हां दे लेई। एह्दे कन्नै अज्ज इस मंच थमां इक पुरस्कार दा बी शुरुआत होन लगी ऐ, जेह्ड़ा कि दित्ता जाग कुंवर वियोगी जी दी धर्मपत्नी प्रेम जम्वाल जी दी याद च। पूरे भारत च कला, साहित्य ते संस्कृति गी जेह्ड़े बी आर्टिस्ट अग्गें लेइयै जाङन, उं'दी कला गी सम्मानत करने लेई प्रेम जम्वाल यूथ आर्ट इनोवेशन अवार्ड। और एह् अवार्ड पान आह्ले सारें कोला पैह्ले जेह्ड़े प्रतिभागी हे, ओह् ही थिएटर डायरेक्टर आरुषि ठाकुर राणा, जेह्ड़ी कि अज्ज साढ़े बिच मौजूद न। दीप प्रज्वलन दी प्रथा ऑलरेडी पूरी करी असें, ते हून में रिक्वेस्ट करांगी साढ़ी कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दी चेयरपर्सन मिसेस पूनम सिंह जी जम्वाल जी दा कि ओह् मंच उप्पर आन ते साढ़े मेहमानें गी फुल्लें दा गुलदस्ता देइयै प्यार कन्नै उ'नां दा स्वागत करन। Please. Welcome, sir. And thank you so much for being here with us. ते मेरा दूआ सद्दा, कन्नै तालियां मारने कन्नै खून बी बधदा ऐ। Thank you so much, sir. Thank you. Thank you, Poonam. सबसे पहले आपके लिए एक बहुत ही उम्दा चीज़ लाने की कोशिश, एक शॉर्ट फिल्म कुंवर वियोगी जी की स्टोरी पर, उनकी लाइफ स्टोरी पर एक शॉर्ट फिल्म से हम सब शुरुआत करने जा रहे हैं। Can we have the presentation? Language knows no boundaries. The craft of a craftsman is unique. His ability to create a masterpiece is his own. He knows no rules. He makes them. He knows no horizon. He paints it. For he is the one who creates history, and his creation is immortal. Such an artist was born on September 4th, 1940. His contribution to the nation has been as immersive as his contribution to literature. Kunwar Viyogi जो है, वो स्वयं एक लेखक ही नहीं थे। उनके अंदर एक विचारधारा चलती थी। उन्होंने जब भी जो भी काम किया, बड़ी लाइवली ढंग से किया, बड़े जीवंत तरीके से किया और दिल खोल के। उनका एक एक बंद जो है, वो एक एक महाकाव्य कहता है। A soldier of the Indian Air Force, Group Captain Randhir Singh डोगरी में, डोगरी में या उर्दू में या हिंदी में लिखी हो, उसका मुकाबला कोई नहीं कर सकता। और इतनी ज़्यादा लिखी हैं कि ये मुझे लगता है अगर कोशिश की जाए तो ये विश्व रिकॉर्ड बन सकता है। His masterpiece, Ghar, A Journey of Society and Relationships, ran into 238 verses. इक टुकड़ा में रुट्टी मंगां, सोने गी इक टुक्कर, इक पल मंगां मुस्काने गी, इस धरती दे उप्पर। पैर च मंगां रुट्टी, गड़बा इक शराब, बरखा दे विच रुल्लन करदा, इ'यै घर। With a humble attempt to resuscitate Dogri language, Kunwar Viyogi's contribution is priceless and timeless. Founded in his memory is the Kunwar Viyogi Memorial Trust that endeavors to promote and preserve the history of Dogri language through literature, art, culture, education and innovation. A platform to give back to the roots what you gained from them. Taking inspiration from Kunwar Viyogi's belief that talent deserves to be nurtured and shared with the world, the Trust offers scholarships in the University of Jammu, Literary Award in association with Dogri Sanstha, and Talent and Innovation Award, among other initiatives. Come, join the movement. Let's preserve our heritage. Let's protect our roots. Let's give back to the world the gift of Dogri. Ladies and gentlemen, welcome to Cultural Cocktail, Youth for Art, a Kunwar Viyogi Memorial Trust creation. करने आह्ले लभदे बी। कला को तराशने और पहचानने के लिए ये बहुत ही अच्छा इनिशिएटिव लिया गया है कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट के द्वारा, ताकि जो खत्म हो रही है हमारी लैंग्वेज, उसको कहीं पे थोड़ी सी पहचान तो मिले। I really don't think कि हमारे जो आजकल के छोटे छोटे बच्चे हैं, उनको थोड़ी बहुत भी डोगरी आती होगी, और उसका कहीं ना कहीं रीज़न हम ही हैं, क्योंकि हम उनको नहीं सिखाते। हम सिखाएंगे तो वो सीखेंगे, हम खुद ही नहीं बोलते, बच्चे कैसे सीखेंगे? तो ऐसे इनिशिएटिव शायद बहुत ज़रूरी हो जाते हैं इन चीज़ों को बढ़ावा देने के लिए, इन चीज़ों को आगे लेके जाने के लिए। And I literally feel privileged कि मुझे ये मौका दिया आपने कि मैं यहाँ खड़े होकर अपनी मातृभाषा डोगरी की एक इस चंद लाइनें बोल पा रही हूँ। Thank you so much, ma'am. पता होना चाहिए किससे बात कर रहे हैं, क्योंकि मैं यहाँ पे भाषण तो नहीं सुनाऊंगी, मैं बस बातें करने आई हूँ आपके साथ। मेरा नाम है श्वेतिमा, मैं उधमपुर से हूँ। जम्मू दे अग्गें कोई 60 किलोमीटर अग्गें चली जाओ ते इक ठंडा जेहा शैह्र ऐ उधमपुर। उत्थें गै पली दी, उत्थें बड़ी होई। ओह्दे बाद जलंधर आई पढ़ाई करने आस्तै। ते हून I am working with Radio Mirchi as a radio jockey. और जेह्ड़े जम्मू आह्ले न, उं'दे आस्तै खुशखबरी ऐ कि रेडियो मिर्ची हून जम्मू च बी खु'ल्लन आह्ला ऐ अगले म्हीने। ते इतिहास दे उस हीरो दी लाइफ उप्पर, जि'नेंगी मते लोक नेईं जानदे, पर अगर तुस उ'नें गी लेख फरोलन लगो ते ओह् मुक्कने निं, ते कन्नै वर्ल्ड रिकार्ड बी बनी सकदा ऐ। प्ले दे डायरेक्टर आरुषि ठाकुर राणा ओह् शख्सियत ने जि'नेंगी पैह्ला प्रेम जम्वाल यूथ आर्ट इनोवेशन अवार्ड दित्ता गेआ। इ'नें शेक्सपियर दे English play Midsummer Night's Dream गी हिंदी च प्रस्तुत कीता 2016 च होए दे कुंवर वियोगी उत्सव। ये पहली बार किसी ने अटेम्प्ट किया था कि एक इंग्लिश कंपोजिशन को एक हिंदी उसमें बांध कर एक प्ले के जरिए ऑडियंस तक पहुंचाया जाए, और शायद ऐसी ही कोशिश हम डोगरी में भी कर सकते हैं, और इन्होंने किया भी है। धुमाई, बावा जित्तो, रिचर्ड थ्री, एह् सारे इंटरनेशनली एक्लेम्ड प्रोडक्शंस ने, जिन्हां च इ'नें एक्टिंग कीती, कन्नै कन्नै डायरेक्टर दे रूप च अपनी बक्खरी